प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। 12 के 12 मिनट में शिव जी के आसन डोलेला। 12 के 12 मिनट में शिव जी के आसन डोलेला। गौरा पुछली अपना स्वामी से, गौरा पुछली अपना स्वामी से, कहे रउरासन डोलेला, कहे रउरासन डोलेला। मंदिर के बाहर अन्हरा खड़ा है, यहीं से आसन डोलेला। मंदिर के बाहर अन्हरा खड़ा है, यहीं से आसन डोलेला। 12 के 12 मिनट में शिव जी के आसन डोलेला। 12 के 12 मिनट में शिव जी के आसन डोलेला। गौरा पुछली अपना स्वामी से, गौरा पुछली अपना स्वामी से, कहे रउरासन डोलेला, कहे रउरासन डोलेला। मंदिर के बाहर निर्धन खड़ा है, यहीं से आसन डोलेला। मंदिर के बाहर निर्धन खड़ा है, यहीं से आसन डोलेला। 12 के 12 मिनट में शिव जी के आसन डोलेला। गौरा पुछली अपना स्वामी से, गौरा पुछली अपना स्वामी से, कहे रउरासन डोलेला, कहे रउरासन डोलेला। मंदिर के बाहर बाजन खड़ा है, यहीं से आसन डोलेला। मंदिर के बाहर बाजन खड़ा है, यहीं से आसन डोलेला। 12 के 12 मिनट में शिव जी के आसन डोलेला। गौरा पुछली अपना स्वामी से, गौरा पुछली अपना स्वामी से, कहे रउरासन डोलेला, कहे रउरासन डोलेला। मंदिर के बाहर कोढ़िया खड़ा है, यहीं से आसन डोलेला। मंदिर के बाहर कोढ़िया खड़ा है, यहीं से आसन डोलेला।